छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे सिमगा गांव के माटी ला नमन करथंव, प्रणाम करथंव। माँ सरस्वती ला प्रणाम करथंव। मंच म विराजमान डॉक्टर सुरेंद्र दुबे सहित जम्मो कवि अउ जतका भी पहुना यहाँ बैठे हुए, सबला मैं नमन करथंव, प्रणाम करथंव। अउ आप जम्मो दाई दीदी महतारी ला, लइका सियान संगवारी ला नमन हे, आपके गांव के फुतकी धुर्रा माटी ला नमन हे, आपके गांव के अंगना अउ दुवारी ला नमन हे, आपके गांव के अंगना अउ दुवारी ला। अंगना म विराजित शिव भोले भंडारी ला, कल कल धार बहावत शिवनाथ के जलधारी ला, आपके अंगना के नाश्ता, चाय, पानी, लोटा अउ थारी ला नमन हे। इहाँ के मकान, दुकान, नरवा, गरवा, घुरवा अउ बारी ला। मैं समझ गया हूं, आप मन बड़ा अच्छा सुनत हव, पाछू जेन खड़े तेनो मन अच्छा सुनत हे, बैठतिन त अच्छा लगतिस, फेर अपना कोई टेंशन नहीं है। महतारी के आशीर्वाद ले यहाँ तक के पहुंचे के मौका मिलथे, त चार पंक्ति महतारी बर पढ़ देथंव, ओखर बाद अपन काव्य पाठ शुरू करहूं मैं ह। कि मोर बर हरदम सुख खोजे तैं, का छइहां का धूप में। मोर बर हरदम सुख खोजे तैं, का छइहां का धूप में। मोर हंसी मा हांसस तैं हा, रोवस तैं मोर चुप में। अउ कांटा गड़े झन कहिके मोर पांव तरी तैं हाथ रखस। धरती मा भगवान ला देखेंव महतारी तोर रूप में, धरती मा भगवान ला देखेंव महतारी तोर रूप में। हमन छत्तीसगढ़िया अन, अउ हमला अपन बोली भाखा, अपन संस्कृति, अपन संस्कार से बहुत लगाव हे, बहुत स्नेह हे, बहुत प्यार हे। त मैं चार पंक्ति के साथ अपन बोली भाखा बर पढ़ देथंव, ओकर बाद हम शुरू होबो। भूखे हवय त जेवन ल लान के दे दे। ये ताली कहूं मिल जाए आपके तो आनंद आ जाही। भूखे, जब बोलूं तब बजाना है। भूखे हवय त जेवन ल लान के दे दे, भूखे हवय त जेवन ल लान के दे दे, मांगे मया त हिरदे ल चान के दे दे, मांगे मया त हिरदे ल चान के दे दे। अउ अपन भाखा के, अउ अपन भाखा के, अउ अपन भाखा के कोनो मान नइ करे, अउ अपन भाखा के कहूँ मान नइ करे, त कान तरी थपरा म तान के दे दे, त कान तरी थपरा म तान के दे दे, त कान तरी थपरा म तान के दे दे। अच्छा, बजा सकत हव? काहे मैं बजवा देथंव, मत समझो तो नहीं बजा करके, बजा सकत हव, कोई टेंशन वाला बात नहीं भाई, हमन कवि हन। पतंग ल उड़ाना होथे त हम झोल देथन जी, पतंग ल उड़ाना होथे त हम झोल देथन जी, लकड़ी म दिखथे गांठ त हम छोल देथन जी। अउ जेन ला जेन कहना हे कहन दे, हमला का फरक पड़ही, हमला बोले के जगह दिखथे तब बोल देथन जी। भाई साहब, बड़े बड़े कार्यक्रम होथे, अच्छा भी होथे, कई बार समस्या उत्पन्न हो जाथे। कखरो हम धरे बांधे नहीं ना, कोनो हमर धरे बांधे हे। हम तो बोलथन कि बने बने म गिनहा ला कोन हा छांटही, बने बने म गिनहा ला कोन हा छांटही। अरे इरखा के ढेरा म डोरी कोन हा आंटही, जेन समझत तेला समझा। दुनिया म सबके ठेका थोड़ी लेन हमन। बने बने म गिनहा ला कोन हा छांटही, इरखा के ढेरा म डोरी कोन हा आंटही, जेन समझत तेला समझा, नहीं तो इही समझ के छोड़ दे, कुकुर ह गंगा जाही त पतरी। भाई साहब, टेंशन ले वाले काम नहीं है। अभी कहत रहिन हे कि हमला कखरो से बैर नहीं है, लेकिन फिर भी एक बात कहना चाहूं कि भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम। आज भी सोच लो आप मन, मैं अभी तक आपसे जुड़े के प्रयास करत रहे हूं। कहे जाथे कि जब मन के तार जुड़ जाथे तो दिल के बात ला बोल देना चाहिए। मैं दिल के बात ला बोले बर जात हूं कि भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम, जुड़े हुए हैं वृक्ष से लेकिन जड़ से कटे हुए हैं हम। भाईचारे के मोर्चे पर एक तरफा डटे हुए हैं हम, जुड़े हुए हैं वृक्ष से लेकिन जड़ से कटे हुए हैं हम। कुछ मूर्खों ने स्वार्थ की खातिर हम सबको भटकाया है, अरे तब भी बंटे हुए थे यारो, अब भी बंटे हुए हैं हम। भाई साहब, टेंशन लेने वाला काम नहीं। राजनीति पर मैं ज्यादा बात नहीं करना पसंद करंव, काबर कि ऐसे नहीं है कि मोर पास राजनीति पर शब्द नहीं है, लेकिन वर्तमान में राजनीति जिन स्तर में है, ओमा मैं बोलना पसंद नहीं करंव। काबर? अरे ऐरे गैरे नत्थू खैरे आ जाते हैं, सबके बात नहीं, कुछ बहुत अच्छे लोग भी आए हैं। ऐरे गैरे नत्थू खैरे आ जाते हैं, जनता की किस्मत को कच्चा खा जाते हैं। अरे अजब तमाशा देखा हमने लोकतंत्र में, कुछ गधे भी राज सिंहासन पा जाते हैं। क्या बात है, बहुत सुंदर। भाई साहब, क्या है, आपको क्या सीखना चाहिए, क्या देखना चाहिए? चेहरे भय से पीले हो गए हैं। हाँ। रास्ते और भी पथरीले हो गए हैं। सांप रहने लगे हैं दुबक कर बिलों के भीतर, और आदमी सांप से जहरीले हो गए हैं। वाह! आदमी सांप से जहरीले। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। भाई साहब, टेंशन लेने का काम नहीं है। मर्यादा पुरुषोत्तम राम जी फिर से आने वाले हैं, लेकिन आपको सीखना है, जानना है, समझना है। मर्यादा स्थापित करने खुद को श्री राम बना डालो। हम आज की जवानी देखते हैं, लोग कहते हैं कि भारत विश्व का सर्वाधिक युवा देश है, यहां जवानी सर्वाधिक है। कौन सी जवानी साहब? आप गौर कीजिएगा, इसलिए बोल रहा हूं, समय ज्यादा नहीं है क्योंकि बहुत लोग लाइन में खड़े हुए हैं और ज्यादा लंबी लाइन जब हो जाती है तो सोच समझ कर बोलना चाहिए। तो मर्यादा स्थापित करने खुद को श्री राम बना डालो। हाँ। द्रौपदी की लाज बचाने खुद को घनश्याम बना डालो। और देश धर्म पर संकट हो तो गैरों की मत राह तको, धरो हाथ में फरसा, खुद को परशुराम बना डालो। क्या बात है, बहुत सुंदर, बहुत सुंदर। बना डालो। भाई साहब, हम सोचते हैं क्या है वीरता, हमारे देश में एक से एक प्रमाण है। असलियत ही समझ बैठे हैं सिनेमा के रोल को, असलियत ही समझ बैठे हैं सिनेमा के रोल को, भूल गए हैं लोग शहीदों के मोल को। अरे क्या होती है वीरता, तो पढ़ो महाराणा प्रताप को, एक ही वार में जिसने चीर दिया बहलोल को, एक ही वार में जिसने चीर दिया बहलोल को। बढ़िया, बढ़िया। भाई साहब, अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।